एक बूढ़ी माँ रहे, ओकरा तीन गो बेटा रहे। तीन बेटा रहे ना दीदी। बड़का बेटा के जॉब लगल रहे, मंझलो के जॉब लगल रहे, छोटका बेचारा कमाता खाता रहे। बुढ़िया बेचारी धन बड़ी बनैलक दीदी, न ढोलक वाला न है, बहुत धन बनैलक दीदी। लेकिन जब समय रहे भैया बनावे के, तब बेचारी बटोर बटोर के बेटा ला बनैले गेल कि हमर बेटा के दुख कोई चीज के न होबे। बड़ा पढ़ लिख के बेटा सबके जॉब हो गेल, नौकरी हो गेल, तब बेचारी के बुढ़िया के लगल कि अब सूख के रोटी खाम। तो जाना है दीदी कि नौकरी जॉब लग गई तो कहा कितनो सुंदर रहे, लेकिन जेकरा नौकरी न है, कोई अपना रोजगार बिजनेस न है, तो ओकरा कुत्तो कौआ न पूछा है। आ सर लोग गेनहाल रहे भैया, ओकरा नौकरी लग जाए तो 12 लाख का 20 लाख तिलक देवे ला तैयार हो जाए। इसी तरह से तीनों बेटा के नौकरी लग गेल, दूगो के तो सब बड़ा बड़ा घर से शादी कैलक। सबके बाप माई तो देखा कि एके बेरा ट्रक भर के सामान लोड कर दे कि जा बेटा राज करी है। तो सबके बढ़िया बढ़िया पलंग तोशक तकिया देल रहे पुतोहिया के। आ बुढ़िया के भैया पहले के समय में पलगड़ी की तो मिलत रहे, हमरा तो जानबो न कर रही हो। पहले चटैया पर की तो लोग सुत रहे। बेचारी दुख से तो सबके पालबे कैलक। जब पुतोह के तोशक रजाई ई सोफा सेट देखे है तब बुढ़िया के कहे ना दीदी कि बच्चा से बदतर बुढ़ापा के शरीर हो जाए, कि बुढ़िया के लगे कि हमरो लगे है तोशक तकिया पर जरी सुतती है। सब पुतोहिया के तो मिलल, लेकिन हमरा पुतोहिया कहे कि गंदा कर देव, शरीर गिरल हो तो हो न सको कि दिशा मैदान भी हो जाए, शरीर हाथ में न है दीदी। त बुढ़िया बेचारी के कोई घर में हेले न दे कि थूक खा खार से गेन्हा दे। बुढ़िया बेचारी के लगे कि चर्चा में जाए तो सब सखी के कहे कि हे बहिन हमरा तरसा हम आज के जरी तोशक तर हमू सुतती है, बाकी चटाइए पर सुते सुते अब तो एगो चट दे दे पुतहू की जो दूरे में रही है गे बुढ़िया, घर में नहीं है नरकावेला। सब सखी कहे कि हे बहिन नौकरी कर है बेटा आ तोरा ना शौक पुताब है, कोई शौक मन के बात पूरा ना कर है। त कि जे ना दीदी ना करे है का करी, तो एक काम कर कि गुरु के तो ज्ञान ले ली है, गुरु से कुछ दया मांगा कि गुरु तोरा बुद्धि देथुन कि मट्टी के उधार हो जैतो आ मन के लालसा मेट जैतो। कलकिन की उपाय करिए दीदी। बुढ़िया गेल रात में सुतल दीदी, गुरु अपने ओकरा बुद्धि ज्ञान देलन कि की कैलक बुढ़िया कि आय बहाना बना ले ही कि जिंदे ही हुआ मरियो गेली। गुरु उनका सब चीज एकदम बहिन सांस उस बंद कर देलन। बुढ़िया का कैलक कि सही है सांझ की कैलक कि ना दे है तो सकरा जाए ना तल्ला हम लीला रच चाहिए। भगवान ज्ञान देवे वाला जे खपरा के घर रहे भैया, 5-6 गो 10 गो खपरा उतार के बुढ़िया नीचे भुइया में बिछा देलक आ ऊपरे खेंदरा बिछा के बुढ़िया ओकरे पर सूत रहल। सुबह उठे है, सुबह उठे कहाँ, रोज तो बुढ़िया सवेरे उठ जाए, जहिया 10-11 बज गेल बुढ़िया उठबे न करे। बड़का बेटा के कहलक हल कि रे बेटा हमरा गद्दा भरा दे। आगे माय पुतोहिया से पूछबौ त ना, पुतोहिया से पूछलक त पुतोहिया कहलक कि हाँ जी जमानी में बुढ़िया के कहियो शौक न कल बुढ़िया में ओकरा हगे मुते ला गद्दा दे दिए, रहे दू चटैया पर सुतते, कोई रत साफ करे जैते ओरा। बड़को न मानलक, मझलो न मानलक, छोटका कहलक आएंगे तो सबके नौकरी हो, हमरा तो नौकरियो न हो, हम कहाँ से तोरा गद्दा दियो। जैसे रहना हो बुढ़िया वैसे रह, पटर पटर न कर बुढ़ारी में, न तो जे एगो रोटी मिल हो वहू न मिलता। बुढ़िया बेचारी कहे ठीके कहे कि कैलक कि खपरा बिछा के भैया आ खेंदरा बिछा के ऊपरे से बेचारी सूत रह आ झूठो मुठो के मटिया देलक कि 10-11 बज गेल बुढ़िया उठबे न करे, मरे के भवना कर लेलक। छोटकी पुतोहिया देने रहे तो छोटकी उठावे गेल कि हे माई जी अभी ला न उठलखिन हँ, अजी उठा ना माई बेजी हो गलो उठा ना जी। तो ऐसे ऐसे करे है ना तब बुढ़िया न हिले है न डोले है, आ जैसे ठेले है त खपरवा पट पट करे है, जैसे कि डोले तो फक्का परवा फूट है। त काहे ना छोटकी पुतोहिया आगे माई गे माई कखनी से बुढ़िया मरल है, एकर तो हड्डी पट पट कर रहे है, सब तो देह के हड्डी एकर टाइट हो गेलै। आगे अब का करिए, सब गोतनी के अगल बगल में घर बनैले रहे, सबके दौग दौग के कहे गेल कि हे दीदी अहे बुढ़िया तो मर गेलो हे, ओकर सील होलो दे सारा हड्डी ओकर पट पट कर है। ताले पुतोहिया कहे जाए ताले बुढ़िया का करे कि खपरा बटोर के बीग दे है आ फिर खेंदरा बिछा के सूत रहे। तीनों पुतोहिया आयल तो देखे कि सही में बुढ़िया मरल है, चुपचाप मटिया के बेचारी पड़ल है, सांस उस एकदम बंद कैले है। गुरुदेव के दया सब मिल के रोवे लगल, कने लगल, सब बेटा आयल जुटल। तो समाज लोग पंचायती करे लगा ना भैया कि के थान डीजे कर्मा, बाजा कर्मा, हाथी कर्मा, घोड़ा कर्मा, कैसे ले जाइमा, तोरा तो नौकरी हो। सब बेटा हाथी घोड़ा सब कर लेलक, ले जाइला उनकर रंथी के। तब बेटवा तीनों में राय करे कि रे मैया कहले गद्दा भरा के दे देवे। माई कह के हल कि रे बेटा गद्दा भरा दे, लेकिन ना भरैली। बेचारी राते कहबे कि अखनी परानो टूट गेलौ, एकर त आत्मा कहरते चल गेलौ। भैबा चल ना 5-5 किलो के तीनों भाई गद्दा भरा दे ना मैया के, 15 किलो के चीता पर सुता देबै, ओकरे पर मैया के बिछा के सुता देबै, शौख मेट जैते। तीनों बेटा गद्दा भरा देलक। दीदी जुग जुग जी हगे बाबू, तू ना गद्दा भरैया मैया ला। त कहला कि तीनों बेटा सब चीज लिया दीदी, आ चीता रंथी सजा के भैया और पर गद्दा बिछा देलक। आ जब चीता सजा के रो कन के सब जब ले जाए लगल, जब उठा है रंथी तो सब बोला है कि राम नाम सत्य है। तब सब कहे कि राम नाम सत्य है, तब बुढ़िया कहे कि गद्दा बड़ी मस्त है। तब कहे कि अरे एकर बुढ़िया के लगा कि आत्मा बोला है, जे देखी ना भाई वाह मैया के कहारते प्राण टूटलो तो कर आत्मा बोला हो, त कि तू सुना ही, तो हम ना सुन ही हो। फिर से बोलता कल के राम नाम सत्य है, तब बुढ़िया कहे गद्दा बड़ी मस्त है। फिर कहे कि सही मेरे नीचे उतार, देख कौन बोला। फिर उतार के नीचे धैला का तीनों भाई मन लगा के सुनल कि कन्ने से बोले है। तब कहे कि राम नाम सत्य है। बुढ़िया यहाँ कहे कि अरे बेटा, अरे गद्दा तो इतना मस्त हलो कि हमरा नींद में न टूटा हो। आगे मैया तू मटियले हनी गे, बेटा गेलिए ऊपरे, लेकिन भगवान कहलखुन कि तोरा भी आत्मा में संतुष्टि न होलो ह, ऊपर जगह न है, जो कुछ दिन गद्दा के सुख कर ली है बुढ़िया त तू वही है, नीचे अभी जगह तोरा ऊपरे न है। तब कल के आई बेटा अखनी मर गेलिए त गद्दा भरा देलिया, 5 थान मिठाई करमिया, 5 गो घोड़ा हाथी कैली, आ जिंदा में कहलियो कि जरी गद्दा भरा दे त ना देले बेटा। यही कहल गेला भैया कि जिंदा में का कहल गेला उदाहरण, गंदा भात आ मरला में दूध भात। एकरे उदाहरण मिले भैया, जिंदा में ना करे है मैया बापा के सेवा, मरला में डीजे बाजा हाथी करे के अरे हम बड़का मैया के कारज कर रही हो। प्रेम से बोलो शंकर भगवान की।